विकास के दावा तो तमाम किए जाथे, फेर एखर जमीनी हकीकत कुछ अउ ही हे। सरगुजा जिला के सीतापुर ब्लॉक अंतर्गत आए वाले गांव शिवनाथपुर के कुधरापानी के ग्रामीण मन बिजली के समस्या ला लेके ए लोकसभा चुनाव के बहिष्कार के संग वोट नइ डारे के संकल्प करे हे। देखव रिपोर्ट। ग्रामीण मन के कहना हे कि ए ह हाथी प्रभावित क्षेत्र आय, ऊपर से इहां आजादी के बाद ले आज तक मोहल्ला म बिजली के कोई व्यवस्था नइ होए हे, जेकर ले ग्रामीण मन आक्रोशित होके ए लोकसभा चुनाव म मतदान नइ करे के शपथ लिए हे। ग्रामीण मन के कहना हे कि ए गांव के मोहल्ला म जनप्रतिनिधि आके वोट मांगथे अउ कहिथे कि तुहर बिजली के समस्या दूर हो जाही, फेर वोट ले लेथे अउ बाद म भूल जथे। आक्रोशित होके ग्रामीण गांव की सड़क म उतर आए हे। उंखर कहना हे कि जब तक उंखर ए हाथी प्रभावित क्षेत्र म बिजली के व्यवस्था नइ होही, तब तक उमन शांत नइ बैठय। समस्या ये है कि हमारे कुधरापानी में हम लोग जितने भी नेता आए, सबको बोले कि हमारे यहाँ लाइट का व्यवस्था नहीं है, हाथी रहित क्षेत्र है, लाइट के लिए हम लोग बार बार मांग करके देखे, लेकिन कोई हमारा नहीं सुना है अब तक। तो हम लोग निश्चय कर लिए हैं कि हमारे यहाँ जब तक लाइट नहीं होगा, हम अब वोट नहीं देंगे। हम लोग का समस्या यही, यहाँ बिजली नहीं आ रहा है। हम लोग पढ़ाई करते हैं, पढ़ाई में बहुत परेशानी होता है हम लोग को। और यहाँ हाथी क्षेत्र है, हाथी एनी टाइम यहाँ हर सप्ताह ये घुसते रहता है, तो बड़ा दिक्कत होता है। बार हमर बिजली नहीं आत है ना कुधरापानी में, वही समस्या है। उसके लिए हम वोट नहीं देंगे, कारण वही है। और गांव में का नहीं आते? बिजली नहीं आते। तो ये बार का सोचे है? ये बार हमन वोट नहीं देन कहत हन। हमारे गांव जंगली एरिया है और यहाँ आज तक बिजली पहुँची नहीं है, यही समस्या है, इसीलिए हम लोग वोट नहीं करेंगे। मतदान का बहिष्कार करने का क्या कारण मानते हैं? यहाँ बहुत लाइट नहीं है, यहाँ बहुत दिन हो चुका, बहुत पहले से ही बोल रहे हैं लाइट देंगे देंगे, मगर आज तक नहीं दिए, नहीं पहुँचा है। समस्या ये है सर, हम लोग अपने कुधरापानी गांव से कम से कम 5 साल से ऊपर हम लोग बिजली दीजिए, बिजली दीजिए, बिजली दीजिए बोल देखे सर। आज मतदान हम लोग वोट नहीं करेंगे, नहीं करेंगे करके हमारे पूरी इस गांव की जितने भी हैं, हम लोग एक एकता और सलाह के हिसाब से पूरी नागरिक हम लोग बोल रहे हैं कि हम लोग वोट नहीं करेंगे, मतलब नहीं करेंगे सर, जब तक हमारी बिजली का सब व्यवस्था ना हो। बिजली नहीं है, इसलिए बच्चे लोग को पढ़ने में भी दिक्कत होती है। क्या चाहते हैं आगे? लाइट। आजादी के बाद से आज तक यहाँ बिजली नहीं आया। नेता लोग बोलते हैं, "देंगे बिजली, देंगे, वोट दो।" वोट दे देते हैं, फिर वो वोट मिलने के बाद चुपचाप रह जाते हैं, बिजली नहीं देते हैं। क्या चाहते हैं अभी, क्या होना? बिजली चाहिए, कनेक्शन। मेरा नाम रंजन राम है, नागवंशी। मैं जोकारीपारा, सरगा जोकारीपारा का हूँ। हमारे यहाँ बिजली का कोई सुविधा नहीं है, इसलिए जो है हम लोग अभी वोट मतदान देने में इनकार कर रहे हैं। ग्राम पंचायत शिवनाथपुर पारा कुधरापानी, वार्ड नंबर 1 का है। हमारे यहाँ जब वोट होता है उस समय आते हैं और कहते हैं कि हम लगवाएंगे, लगवाएंगे, लेकिन आज तक कोई नहीं लगवा रहा है। इसलिए हम लोग इस साल की चुनाव में वोट देने में इनकार हैं। आप मन ल बता देन कि ग्राम पंचायत शिवनाथपुर के एक कुधरापानी मोहल्ला म लगभग 20 घर हवय, जेमा 50 ले ज्यादा लोगन मन रहिथे, जेमा पढ़े वाला भी कुछ छात्र अउ युवा हवय। अब देखना ए हे कि इखर ये समस्या के जनप्रतिनिधि मन कब तक निराकरण कर पाथे। सीतापुर ले डिजिटल रिपोर्टर रोशन सोनी के रिपोर्ट।